नमस्कार, आप देखत तानी पावर भोजपुरिया चैनल। तो आप सभी को बता दी कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो को मजा ली। और आप सभी के बता दी कि यहाँ पे जौन स्क्रीन पे देखत तानी खेसारी जी यहाँ पे बाड़न और इनकरे बारे में बहुत सारे इनकर फैन भी बाड़न और बहुत सारा इनकर जौन कि इनकरा वीडियो के इनकरा के ना पसंद करलन, इनकरा कैरेक्टर के ना पसंद करलन। तो उ सब जे भी बा इनकर इ वीडियो के देखी पूरा वॉच करी, समझी कैसे इनकर आज पोल खोले वाला बानी। और आप सभी के बीच हम बतावे चाहतानी कि खेसारी जौन नाम बाटे, इ नाम इनकरा में अच्छा ना लागेला और इनकर जौन स्टारडम बा इ खुद से का क के स्टारडम अपन पहिले बाड़न। काहे से इनकर पूरा पोल खोलब। उ पोल खोलब जौन कि इनकर अपना बार-बार इ वीडियो में आके कहलन हमार गुरु कमलाकांत मिश्रा जी बानी जौन कि ब्राह्मण से आवेनी और ब्राह्मण हमार पूजनीय ह। हम छोट ब्राह्मण होकस चाहे बड़ होकस हमरा उम्र से कोनो लिहाजा ना होला। हम सब केहू के अपन उनकरा लोग के पैर धऽ के हम प्रणाम करेनी, पूजेनी। काहे से कि हमार ब्राह्मण गुरु बाड़न। कमलाकांत मिश्र जी जौन कि पंडित हउवन और इ ब्राह्मण खानदान से आवेलन, ब्राह्मण से बिलॉन्ग करेलन। तो आप सभी को बता दी इ लाइव आके कहवन बहुत सारा ब्राह्मण के मतलब फोड़ुअन और ब्राह्मण और राजपूत में लड़ावे के कोशिश कवन। काहे से इहे कह के अपन अपन अस्तित्व बनैले बाड़न, इहे करके अपन जौन स्टारडम पइले बाड़न। इहे सब जातिवाद पहिले यादव राजपूत करके अपन कार्ड खेल के अपन चर्चा में आवे चाहत रहलन। लेकिन ओइ दिन के जौन आइल बाड़न उ पंडित यानी कि ब्राह्मण और राजपूत में विवाद करावे के चाहत रहन और इमे चर्चा में आवे के चाहत रहन। त बता दी आप सभी के कि कभी भी राजपूत जौन होलन कि उ ब्राह्मण के मदद कइले बाड़न और ब्राह्मण भी पूजनीय होला लो जौन कि राजपूत बहुत ही अच्छा से जानता लो और ब्राह्मण भी अच्छा से जानता लो कि राजपूत में ना आज तक कभी भी राजपूत ब्राह्मण में आज तक ना कभी भी खलबली मचल बा ना कबो मची। एगो ब्राह्मण के गलती कइले से पूरा ब्राह्मण समाज राजपूत के ना बोली और पूरा राजपूत समाज भी ब्राह्मण के ना बोली। आप सभी देख सकतानी दोनों झगड़ा में का बा। लेकिन इ औवन लाइव इनकर आज पोल खोलेम और इ बार-बार हर वीडियो में जब भी पावर स्टार पवन सिंह के खिलाफ और ब्राह्मण में कौनो भी विवाद होला, छोटा-मोटा होखो या बड़ा विवाद होखो, लेकिन इनकर लाइव आइल बहुत ज़रूरी होला। काहे से कि इ चर्चा में आवे के चाहेलन। इहे चर्चा के आज हम पोल खोलब इनकरा के। जे भी वीडियो देखतानी पूरा वॉच करी और समझी कि हम का कहे के चाहतानी और इ का करके खेसारी आपन स्टारडम पइले बाड़न। तो सबसे पहिले बता दी आप सभी के कि आप देखतानी पावर भोजपुरिया चैनल। तो आप सभी जरूर सब्सक्राइब करी। काहे से कि कौनो भी विवादित अपडेट होला या न्यूज़ सॉन्ग होला या वीडियो होला भोजपुरी के आप सभी को पहिला खबर यही चैनल पे आप सभी को देखे के मिली। तो बता दी जौन दुनू जाने के दुश्मनी रहुए, जौन कि विशाल सिंह बाड़न और महेश पांडे बाड़न, दुनू जना के आप वीडियो भी देख सकतानी। हमार नीचे रीज़न का बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह अभी तक लाइव आके कोनो भी विवादित टिप्पणी नइखन कइले ना कोनो बात उ बोलले बाड़न। लेकिन इनकरा अंदर ना कहाला कि इनकरा अंदर पचेला ना कोनो बात, पटाक दे आवेला ना। काहे से कि इनकरा विवादित में रह के अपना गाना चलावे करेला। सबसे बड़का रीज़न इहे बाटे खेसारी के। और खेसारी जौन ब्राह्मण और राजपूत कइले बाड़न एकर रीज़न बतावतानी। काल 3 तारीख रउए आप सभी जानतानी और बहुत भी जे भी बाटे आप बहुत ही अच्छा तरीका से जानता कि काल 3 तारीख रउए और 3 तारीख हटे का इहे भी आप सभी जानतानी। तो अगर नहीं जानत तो हम बताए तानी काल 3 तारीख रउए और 3 जुलाई के आप सभी के बता दी कि गुरु पूर्णिमा के दिन हटे। गुरु पूर्णिमा यानी कि समझ सकतानी जे भी जेकर गुरु रहेला अपना गुरु के ध्यान करेला और ध्यान करके उनकर पूजा प्रणाम इ सब होला। अपना गुरु के जे मानेला जे हमार गुरु हटे उनकरा के याद कइलेला ओ दिन। लेकिन अगर खेसारी के ओरिजिनल गुरु कमलाकांत जी रहती तो जरूर इ 3 तारीख याद कइले रहतन। तो आप सभी सोच सकतानी जे अपना गुरु के दिन के अपना गुरु के याद नइखे कर सकत उ उनकर कभी भी चेला नइखे हो सकत। आप सभी समझ सकतानी। काल आप इस जाके सर्च भी कर सकतानी कि काल कौन चीज रहुए। एक भी बार खेसारी के काल ना देखल गौए कि अपना गुरु के साथे पोस्ट कइली या अपना गुरु के साथ एक 10 मिनट खातिर लाइव आइल। और अभी क आज से ना बहुत दिन से इ बार-बार कहलन कि हम पूजनीय होला लो हमार पंडित जी हमार पूजनीय होला लो, ब्राह्मण हमार पूजनीय होला। लेकिन ब्राह्मण गुरु हउवन एको बार लाइव आके ना बोलवन कि इंग अपना गुरु खातिर एक बार लाइव आ जी चाहे कोनो पोस्ट कर दी। कोनो ना कोनो फ़िकर नइखे इनकरा। काहे से कि खाली इ आपन जातिवाद कार्ड खेल के इ आपन घेरा में आवे चाहतरन। स्टारडम पइले बाड़न और आगे भी पावे के चाहतरन। तो आप सभी के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैन बानी तो ज़रूर चैनल को सब्सक्राइब करी और दूर-दूर तक वीडियो को शेयर करी। और आप सभी के बता दी कि पावर स्टार बहुत ही मुंडी आदमी हवन। उनकर जौन मुंड में आवेला तौने काम करलन और उनकर जब मुंड बन जाला तो केहू से रोकला से भी ना रोकाला। तो आप सभी के बता दी कि ओ दिन खेसारी लाइव आके बहुत बड़ा विवादित टिप्पणी देवन राजपूत और ब्राह्मण में बहुत ही अच्छा जोरदार से टकराव
करे के कोशिश कवन, लेकिन आजकल राजपूत और ब्राह्मण के साथ-साथ और भी जाति अपन अच्छा से पहचानतिया कि हमरा का करे के बा, का नइखे करे के। त बता दी पावर स्टार पवन सिंह की ई खेसारी जी बोलवन कि एगो यूट्यूबर के बोलवा दिला से रउआ सलमान खान ना हो जाम त रे मसूरिया तोरा के हम बतावत तनी अभी। ते जाके अभी गूगल पर सर्च मार ले कि भोजपुरी का सलमान खान कौन है? अगर पावर स्टार पवन सिंह का नाम नहीं आएगा ना तो साला भोजपुरी इंडस्ट्री को मैं छोड़ दूँगा। आज के बाद कभी वीडियो भी नहीं बनाऊँगा। कुत्ता साला जाकर देख तू, एक नहीं पूरा ब्रह्मांड बोलता है, गूगल बोलता है, सब कुछ बोलता है कि भोजपुरी के सलमान खान पावर स्टार पवन सिंह है, या पावर स्टार पवन सिंह है। आप सभी को वीडियो कैसा लगा और भोजपुरी के सलमान खान कौन है? कमेंट करके ज़रूर बताइएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।